सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। काशी विश्वनाथ गलियारा के उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन। पंचायत चुनाव के अंतिम चरण में पड़ल 62.81% वोट। दया प्रकाश सरस्वती विद्या मंदिर गया में आयोजित करल गेल अखिल भारतीय मगही प्रचारणी सभा के 12वां अधिवेशन, जेकरा में गया के अलावे नवादा, शेखपुरा, अरवल, औरंगाबाद, पटना, जहानाबाद के साथे झारखंड आउ पश्चिम बंगाल के प्रतिनिधि भी लेलन भाग। चंडीगढ़ के 21 बच्छर के हरनाल संधू बनलन मिस यूनिवर्स। अब नया वोटर सभे के मतदाता सूची में नाम जोड़े लेल एक बच्छर में 4 बेर मौका भेटायत। देश में ओमिक्रोन के संख्या 37 तक पहुंच गल। राजधानी पटना में 24 घंटा के अंदर मिलल 13 गो कोरोना पॉजिटिव मरीज। राज्य में 23 गो कोरोना पॉजिटिव भेटायलन, जेकरा में एगो 1 बच्छर के बच्चा भी शामिल है। प्रधानमंत्री के ट्विटर हैंडल कुछ देरी लेल हैक कर लेवल गेल। पुडुचेरी सरकार सरकारी अस्पताल में डायलिसिस के मुफ्त सुविधा देलक हे। सहरसा के नवहट्टा में फर्जीवाड़ा, राहुल गांधी, राखी सावंत, रणवीर कपूर, एसपी लिपि सिंह, प्रधानमंत्री, डीएम के लगावल गेल वैक्सीनेशन। उत्तर प्रदेश में बसपा और भाजपा के कितने नेता सपा में शामिल हो गए। किसानगंज से सटले खोरीबारी थाना क्षेत्र में 3 करोड़ के हीरोइन के साथे 3 गो तस्कर के गिरफ्तार करल गेल। न्यू कैलेडोनिया के फ्रांस के हिस्सा बनल रहे के सवाल पर आज हो रहा है जनमत संग्रह। ऑस्ट्रिया में कोरोना के टीकाकरण लगावे वाला आदमी के भेटाए लॉकडाउन में छूट। कंबोडिया के खीतम हैग एगो गाय से कैलन बियाह, उनकरा बुझा है कि उनकर पति के पुनर्जन्म गाय के रूप में होलक है। गया जी से पटना जा रहल पैसेंजर ट्रेन एगो अवैध रेलवे क्रॉसिंग पर ईंटा लदल ट्रैक्टर से टकरा गेल, जेकरा से ऊ बेपटरी हो गेल। एकरा में 2 गो यात्री घायल हो गेलन। एमएलसी कुमुद वर्मा के स्कॉर्पियो गाड़ी के पीछे से इनोवा गाड़ी मारल धक्का। ई घटना बोध गया के अमोमा भी होयल, बाकी लोग सुरक्षित है। गया शहर में अबले 30,000 घर में न वितरित कैल गेल है डस्टबिन। प्रदूषण नियंत्रण के संदेश देत महाराष्ट्र से साइकिल चला के 23 वर्षीय युवा नितिन सदाशिव बोध गया पहुंचलन। दंत चिकित्सक डॉक्टर आर.एल. वर्मा के मनावल गेल पुण्य तिथि। और अब कुछ खेल के समाचार। जमुई विधायक शूटर श्रेयसी सिंह नेशनल शूटिंग में जीतलन दूसरा स्वर्ण पदक। विजय हजारे ट्रॉफी में अय्यर के शतक से मध्य प्रदेश चंडीगढ़ के हरा दिलक। वेस्ट इंडीज और पाकिस्तान के बीच पहिलका T20 match आज। वेस्ट इंडीज के कोटरेल और मयर्स कोरोना संक्रमित सीरीज से होलन बाहर। ईपीएल में मैनचेस्टर सिटी, लिवरपूल और चेल्सी खिताबी जंग में। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई हफ्ता पड़ सका है कड़ाका के ठंड। ई एक दिन में 3 डिग्री पारा नीचे गिर गेल, कनकनी बढ़ल है। जाड़ा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। और हाँ, उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।